मरर बाबा। हाँ दुल्हे। मरर बाबा, आइ 12 बरस पकड़ा गेलियै हम दरवाजा पर मरर बाबा यौ। आ यहाँ के से बोनस गुण लागि गेल मरर बाबा। दुल्हे। हाँ। अहाँके सासू माँ अहाँके कुछो नहीं बतेलक? मरर बाबा, सासू माँ यह बात बतेलकै यौ कि दुल्हिन मरर बाबा अपना दरवाजा पहिले जा घूम फिर के चली। दुल्हे। हाँ मरर बाबा। अहाँके सासू माँ जरूर अहाँके और कुछ बतेने है। मरर बाबा, अगर सासू माँ और कुछ बतैतिए यो, इहो सब बेसी आगो बात बोलती है मरर बाबा। अगर दुल्हे हाँ। मरर बाबा से झूठ बोलबै, अहाँ झूठ में पकड़ा जेबै। ठीक छै मरर बाबा, अगर हम झूठ बोले छियै तऽ यहाँ पकड़ू हमरा। दुल्हे। हाँ मरर बाबा। अहाँके स्वामी जे रहे ज्योति महाराज, ओकरा केलनी बनस जेनाइ कते दिन भेल यऽ? आये माँ, मार दे। आहो बिचारा। मरल बाबा। हाँ दुल्हे। ठीक छै बाबा, और आगू बात बाजू बाबा यौ। दुल्हे। हाँ मरल बाबा। अहाँके स्वामी जे रहे, कहलू ने केलनी बनस जेनाइ कते दिन भेल यऽ? मरल बाबा, स्वामी जी के 12 बरस में 10 रोज बाकी छै यौ। दुल्हे, अहाँके स्वामी के 12 बरस तोड़ि गेल यऽ दुल्हे। नहीं मरल बाबा, 12 बरस में 10 रोज बाकी यऽ। 10-5 रोज के दुल्हे कोई माने नहीं होइ छै। अच्छा मरल बाबा, से तऽ 10-5 रोज के कोनो मान्य नहीं होइए मरल बाबा यौ। से की बात छै बाबा? ई सब बात पूछै छियै अहाँ? जकरा घर से बाहर 12 बरस बीत जाइ छै दुल्हे, हाँ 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 ओकरा लिए शुद्ध बात हुआ करै छै। मरल बाबा, शुद्ध बात ककरा कहैया? दुल्हे, अहाँके लौआ बाभन बनबे पड़त, जरा घर के निपाबऽ पड़त। छै से कंठी ले बाबा यो। दुल्हीन। हाँ मरल बाबा। अहाँके कुश के कुशपुत्र बनबे पड़त। से कंठी ले मरल बाबा? 7 बांध के ऊख बनबे पड़त। ओ कंठी ले बाबा यो? वो कुश के कुशपुत्र में दुल्हीन अहाँके अपना हाथ से आगि दिए पड़त, तब अहाँके स्वामी के मुक्ति मिलत।